सतरे सती कि सुंदर है ताल तो मला बन कल कल नदे बही जाए तरंगिनी आ बही जाए बनर छड़ा फूल गुड़िक सतरे सतरे कि सुंदर है ताल तो मला बन ए बन लता पर्वत माला शोभा देखि मोर जमार इच्छा होनी राजपुर को जीवा पई आ जानिछ नानी मोर इच्छा होची सबदिन पई ए बनाली मध्ये रहि जान सती आमे हो तबरा दक्षराजांगर कनिष्ठ कन्या आ जेजे हमर पितामह ब्रह्मा राजप्रसादर भोग बिला छाड़ी ए बनरे दिन काटिले कौन राजसुख मिलिबा नानी शांति राजपुरी धन रत्न नथाए आ कोन थाए शांति थाए ए बनास मरे मते जा लागुची तू सबुदिन पाई बनरे रहिबु आ कोन खाइबु जानिछो कोन नानी गच्छर फळ मूळ आ कोन पिंधिबु जानिछो गच्छर बकळ मते जा लागुची तू जने सन्यासी को विवाह करिबु नानी सतरे कोन ए बनास सुख मो भाग्य अछि किए जाने का थाकेरे कोन अछि केवल जे पितामह ब्रह्मा को बचले मात्र से ही कहि परिबे ठीक का है थाकेरे कोन अछि तम कथा अत्यंत ठीक कथा ताले गीतरी कहू ना हेली नानी ए गछ लता झरणा ए सब देखी तुमको कौन गीत गाइबा को मन हेउनी ना ना मते गीत आसे नानी तमे पर होछ हम बड़ भौणी तमे थरे गीत गाइथियो ना हम सुना भणीटा पर हाँ नानी। गीत गाइथियो ना सुनिबो सुनिबो तू देखबा नरा माधुरी नाची जाए मन जुबती बया से पारा मन छना छना बनलता झरना अति सुंदर नानी अति सुंदर मीठा अरे मीठा ओटा अरे मीठा रे फना हेले से महु माछी र दंशन तो भयंकर बे फना हरे भयंकर चुप कर आम हसर हंसा भाई साहस कला कि परी तुम कौन जाना नहीं आमे हो दक्षिण जंगल कनिष्ठ कन्या अच्छा हमर पितामह ब्रह्मा कौन है गला सेठो अरे भेणो अरे माने कोन कहउछंती राजा दक्षंगर कन्या आउ से राजा दक्षटा को डरी ए मानंकु छाड़ी देबो एही भद्रासुर नई भेणो नई यश सुंदरी हे भद्रासुर
ଗଙ୍ଗା ନଦୀ ତୀରକୁ ଆସିଛି ଯେତେବେଳେ ତୁମ ସାଥିରେ ଟିକେ ଫୁଲ ପକାଇବ ଫୁଲ ଭଲେ କହୁଛି ଆମ ବାଟ ଛାଡ ଆମେ ଆମ ପୁରାକୁ ଯିବୁ ନଚେତ୍ ନଚେତ୍ କିଛି ଭଲ ହେବନି ଆରେ ଆସ ସୁନ୍ଦରୀ ଆରେ ଆସ ମନ୍ଦେ ହସ ରସ କୁନ୍ଦର ଦନ ରସ କରନ আস বম্বে হস রস কুন্দর দনা রস করন নয়নারে শ্রীষ কুসুম কোমলাঙ্গি তুহি নকর মনা রস করন পরশনে তোর পরশনে মন সৌরস করুচি হৃদয় পরশনে তোর পরশনে মন সৌরস করুচি হৃদয় সুখে বনাইবা সংসার সিনা রস করোনা ভসা জোসা মধুর তো ভাষা রস রঙ্গিনী রে নকর মন আসইয়ার তো তোষমরচিত আসইয়ার তো তোষমরচিত চাতককু জল চিহ্নে সুমনা বড় বড় না ମୁଁ ତୁମକୁ ନେଇ ରହୁଛି ଭଦ୍ରଶୁର ମୁଁ ତୁମକୁ ନେଇ ରହୁଛି আরে ভেন ঘরি বয়সরে মেঠো লাগিব মেঠো ଆମକୁ ଛାଡ଼ିଦେ ଭଦ୍ରଶୁର ମୁଁ ହଉଛି ବିବାହିତା ମୋର ଚଳିବ ପତ୍ନୀ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଆମକୁ ଛାଡ଼ିଦିଅ ଆସୁନ ଆମେ ଆମ ପୁରକୁ ଚାଲିଯିବୁ ଆଜ୍ଞା ও সুন্দরী এ ভদ্রসুর এ গঙ্গা নদী তীরকু আসিছি কপারি খেলিব কপারি সুন্দরী তোম সাথীরে আছি এ ভদ্রসুর খেলিব কপারি ছাড়িতে ভদ্রাসুর নচেত মোহরি ত্রিশূল পুনঃ পাঠ করিব তোহরি পক্ষর রুধি
ভোলানাথ খেল ভোলানাথ ତୁମେ ମୋର ଖବରି ଖେଳଟାକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଭାଙ୍ଗିଦେଲ ଭୋଳାନାଥ ସବୁଦିନ ପାଇଁ ଭାଙ୍ଗିଦେଲ ଭଦ୍ରାସୁର ଭୋଳାନାଥ ବେଶୀ ପାଟି କରନା ବେ ହେଲେ ଲେଙ୍ଗେଡ଼ା ଜଟି ଆସିବ ଆମେ କଣ ତତେ ଡାକୁଥିଲୁ ଆମେ ତ କବାଡି ଖେଳୁଥିଲୁ ତୁ କାହିଁ ସଣ୍ଡୁଟା ପୁରାଇ ଦେଲୁ ଏ ଶିବ ମହାପୁରୁ ତମର କଣ ଆଉ ଉଠୁନି ତ ଏଇଟା କଣ ତଳୁକୁ ମୁହଁ କରିକି ଅଛି ଆଉ ଚୋପରେ ପତ୍ର ଚଟା କୁକୁର ଭୋଳାନାଥ ଏ ଭଦ୍ରାସୁର ଭୋଳାନାଥ ଅବେ ତୋରି ଏପରି ଦୁର୍ବାର ସାହସ ହେଲା ଯେପରି ନିରୀହ ନାରୀ ମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଖେଳୁଛୁ କବାଡିର ଖେଳ କବାଡିର ଖେଳ ଏ ଭଦ୍ରାସୁର ସଦା ସର୍ବଦା ଖେଳିବ କବାଡିର ଅସହ୍ୟ ହয়ে কত বাধ্যতর আজ তোতে কেবে ক্ষমা ন করিব এই মহাকাল শিব ভোলানাথ এড়িতে সাহস মূর্খরা ধরি নারী কুক রূপী ধর্ষণ লুণ্ঠন মহাপাপ জান ধর্ষণ লুণ্ঠন মহাপাপ জান শরতে পাইবু তু ঘরে রহ মূর্খরে নারী মান দুঃখ মরিছন্তি কেতে দানব মরতে মরিছন্তি কেতে দানব মরতে নারী ধর্ম নর ক্ষীণরে রহ মূর্খরে আতে বঢ়াইলু তোর দুঃখরে ভোলানাথ কহিল ভোলানাথ বারম্বার তুমি মতে দেউছ অধিকার পুଣି ଅସମ୍ମାନ କରୁଛ ମୋର ବ୍ରହ୍ମା ବରର ଶକ୍ତି ଭଦ୍ରାସୁର ଆଜି ଦେଖିବାକୁ ଚାହେଁ କାହିଁ ଦେଖେଇଲ କେମିତି ଦେଖାଉଛ ତୋରି ସେଇ ବ୍ରହ୍ମା ବରର ଶକ୍ତି অপেক্ষা করে ভদ্রাসুর দিনে না দিনে ভাঙ্গি দেবী তোর সেই গর্ব অহংকার কো আরে ধ্বংস করে দেবী তোর সেই ব্রহ্মা বরর শক্তি আহা তোরি সেই ব্রহ্মা বরর শক্তি
शरण रख मते तुम्हारी चरणी प्रभु शरण रख मते तुम्हारी चरणी କିଏ ତୁମେ ଦେବୀ? प्रभु तुम्हें मते चिन्ह पारिन प्रभु मुई हूँ राजा दक्षकर कनिष्ठ कन्या କ'ଣ କହିଲ? हाँ प्रभु କ'ଣ କହିଲ ତୁମେ? ତୁମେ ହେଉଛ ରାଜା ଦକ୍ଷଙ୍କର କନିଷ୍ଠ କନ୍ୟା। ହେଲେ ନାମଟା ତୁମରି? मो नाम हूँ सती प्रभु ଆଉ ତୁମରି ଚରଣେ ମୁଁ ନିଜକୁ କରିଛି ସମର୍ପଣ ମୁଁ ନିଜକୁ କରିଛି ସମର୍ପଣ नहीं नहीं सती नहीं मो निरुपाय सती। अरे मो निरुपाय तुमरी पिता हेउछंती सर्वदेवता मानकर ससुर। हाँ तांकरी बिना अनुमति रे मु तुमको केबे न करिबि ग्रहण। हाँ हाँ मु तुमको केबे न करिबि ग्रहण। प्रभु तुम्हें तो मते ग्रहण न करबो प्रभु तुम नाम तोरी हारिबी मो जीवन नहीं सती नहीं तुम्हें समिति को ना सती। अरे तुम्हें समिति को ना अपेक्षा करो से ही शुभ दिन। हाँ मु मध्य तुमको कथा देउछि मु मध्य अपेक्षा करी रहिबी से ही शुभ दिन। सती नानी सती तोर किसी खेती ना से मंत्र किसी खेती करना है नानी नानी मते ईश्वर रक्षा करछन नानी मते ईश्वर रक्षा करछन तू सत कहू नानी सती मते कहीं जगह ठीक लागुनी हम भाई जगह आदम ठीक में चल ए स्थान परित्याग करी आमे मपुर को चली जीवा आ सती ए स्थान परित्याग करी हमें मपुर को जीवा आ सती हां हे कोन होची मो प्रभु को स्मृत नहीं मते बांधी रखुची काहे जगह छाड़ी मु जाई पारुनी काहे तबे बुझे पारिबनी प्रभु तबे बुझे पारिबनी मु तुमको देई सारिछि मोर मन प्राण हृदय ଆଉ ଏ ଦୁନିଆ ଦେଖିବ ଭଲ ପାଉଛି ମୁଁ ଜୀବନ गोटे गोटे निष्पाती बदलाए जीवन झूठो एक प्रस्तुति बड़ा करे जपन गोटे गोटे निष्पाती बदलाए जीवन झूठो